हरदी के हाथे सीता चिठिया जे लिखलन से भेज दिहलन राम जी के पास गे माई, से भेज दिहलन राम जी के पास गे माई। चिठिया पढ़िए राम जी मना मुसकैलन से तकाहे सिया कुतैलन गे माई, से एता काहे सीताया कुतैलन गे माई। सीता के माए बाप प्राण के आधारी, से एता काहे सीताया कुतैलन गे माई, से एता काहे सीताया कुतैलन गे माई। देश विदेश में न्योता पेठाए में, से एता काहे सीताया कुतैलन गे माई। देश विदेश के ऋषि मुनि आयल, से लौटल आवै बरात गे माई, से लौटल आवै बरात गे माई। हरदी के हाथ सीता चिठिया जे लिखलन से भेज दिहलन राम जी के पास गे माई, से भेज दिहलन राम जी के पास गे माई। चिठिया पढ़िए राम जी मना मुसकैलन से एता काहे सीताया कुतैलन गे माई, से एता काहे सीताया कुतैलन।